सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। गन्ना, जिन्ना और विकास के बीच उत्तर प्रदेश में पहला चरण के चुनाव कल 10 फरवरी के। राज्यसभा में प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कहल का कांग्रेस शहरी नक्सली सभे के कब्जा में आग लखे। रासायन उर्वरक मंत्री मनसुख मंडीविया कहलन बरौनी खाद कारखाना जून महीना तक शुरू हो जाए। 21 फरवरी से पटना हाईकोर्ट में फिजिकल सुनवाई शुरू हो जाए। हिजाब विवाद पकड़ल तुल, कर्नाटक में 3 दिन तक स्कूल कॉलेज बंद कर देवल गए। हिम स्खलन में भारतीय सेना के 7 जवान शहीद हो गए। डेहरी के पूर्व एसडीपीओ के ठिकाना पर छापा, भेटायल लाखों के अवैध संपत्ति। औरंगाबाद के अलीगंज मोहल्ला स्थित कबाड़ में विस्फोट हो गए, जेकरा में 2 आदमी के दर्दनाक मौत के खबर। छत्तीसगढ़ में नक्सली कैलन आईडी विस्फोट, 4 जवान हो गए घायल। ब्रिटेन के 1200 बच्छर पुरान पब पर लगावल गए ताला। इंग्लैंड के प्रधानमंत्री बोरिस जॉनसन मंत्रिमंडल में कैलन फेरबदल। नेपाल के जमीन पर धीरे धीरे कब्जा जमा रहा है चीन। हुंडुई विवाद पर कोरियाई विदेश मंत्री जतौलन खेल। अमेरिका आईएसआई सरगना सनाउल्ला गफ्फारी पर 1 करोड़ के इनाम घोषित गए। बिहार राज्य धार्मिक परिषद के सदस्य चंदन कुमार सिंह गुरुआ के बैजू धाम आओ भूरहा के कैलन दौरा। पत्रकार रंजन जी के बाबूजी अखबार वितरक विरजराज सिंह के हृदय गति रुके से हो गए मौत, वो 70 बच्चर के हालत। आसनसोल वाराणसी पैसेंजर से 330 लीटर दारू अलगे अलगे बोरा से बरामद कर गए। इमामगंज के सलैया थाना के पोखरी गांव में जमीन विवाद के लेके भाई कर दलक भाई के हत्या। और अब कुछ खेल के समाचार। वेस्ट इंडीज के साथ दोसर का वनडे मैच आज, भारत 1-0 से है आगे। अंडर 19 विश्व कप जीतला के बाद भारतीय टीम पहुंचलक देश। भारतीय महिला टीम T20 से न्यूजीलैंड के खिलाफ सीरीज के शुरुआत कर। प्रो लीग हॉकी में भारत फ्रांस के 5-0 से हरा दिलक। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि आज और कल फिर से बरस सका है पानी। ऐसे मौसम के मिजाज गड़बड़ा रहा है। ठंडा से बचते, कोरोना से बचे लेल मुंह और नाक पर मास्क लगाते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते और जो उम्र 15 बच्चा से ऊपरे है तब कोरोना के वैक्सीन जरूर लेते। चली चलित एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।